हमने के बात पर नाज होला हम बहुत कहलबे मन को बोलिया जिला आई आरा साहब बच्चा रो जिला हम देखले हैं प्रोग्राम में अश्विनी चौबे के बड़ बड़ नेता लोग 2 मिनट बोली लो लड़का सिटी मार शुरू कैसे जिला हता मर्दा जिला पड़ल आ पहलवान जी दुगोला जमल होके 12 बजे पहुंची ली 40-45 मिनट बोल दे तो एगो कहीं से आवाज ना आवेला कि रोक दो चाहे कि सिटी ना बजावे बाड़ी में दम बात संग संग अपन इमेज में क्योंकि हिम्मत ना करला कि वो सिटी मारे में ले जाए कि पहलवान जी बनी ताकत नहीं ऐसे कि ब्राह्मण के द्वार हो एहो में आइल बनी जादव के होई ओहो में जाइले बाबू साहब के होई ओहो में जाइले रविदास पूजा हरजन भाई लोग करेला ओहो में जाइले अब ब्यासे लोग को पैसा ना दिले वो कमेटी से भी पूछ लीले बबुआ लोग होटल बड़ा लोग तो कहलो ओहो में देले 30-30 को 25-25 को भोर लेने होता चले ले रविदास पूजा होके दुर्गा पूजा होके रोज के काम तो ऐसा नेता जे होई ओकर पतनु प्रजा के इज्जत बढ़ेला बतनो देर बोले प्रजा हल्ला ना करे कि ना भाई हमरो मेल ले ओहो मेल बनी ऐसा क्रेडिट बनल बताओ ना तो हम देखले हैं बक्सर में 3-4 मिनट बोल रहा सुनी चौबे हल्ला करा के लेकर तो कहले कि मैं इसके साथ ही अगले सभा में बोलूंगा हमारा आंखी के सोझा का बात अब पैसा के जाए लगले हम टोकन नहीं तबो ना देहले दोसर के सपोर्टर लेके 1000 रुपया दियो पहले ली जतिया रहे दिन ले ली हमरा और से तू करी जतिया रह दी का है ऐसे कि लयदार के कदर आ समाजवादी के हो तो ये दुइये को जिला को हम जाने ले हम अपनो जिला को ना जाने ले हम गोपालगंज का हैं नेताजी रात भर गो नहीं हमरा के यहां केहू ब्यास जाके गाली मजाल बाकी सुमरन में केहू बहनी बना दे ओहोले पढ़ल गांव हमारा सुदर्शन भाई के अरवल हो गोपालगंज के जानत में किंको जिला हो सुमरन के बाद राउंड गाले हनी हटाई 10 टके एक जरा ले ले कहले कि जी 5 रुपया लौटा दी 5 रुपया बोल दी वो 3 हाला बोले के बाद अनचनिया तो अपन बैग गाड़िए में धके आवे लोग काहे जरूरत बजे बेकर काम में नहीं करे अब अंतिम सुमरन गायब हो ऐसे कि सोहर महल में आइल बन जा अब पत्थर पर डूब जा मेरा भगवान के हो भाग्यवान अच्छा रो सब भगवान को उपाधि दिले राम जी के कृष्ण जी के हम ना माने भाग्यवान ओकरा के धनवान के जगह धन बा भाग्यवान के हो जगह लग भाग्य बा अच्छा अगर भगवान रहल राम जी कन्हैया जी तो दही चोरला खातिर रहन जाई तू का घरे तारा खुद ले जाके एक नदिया भोग लगाओ चाहिए चरित्रवान ही भाग्यवान होता है वाह राम जी जल जियले तले की भगवान मानो के उनकर प्रजा लो भगवान मानी तो सीता जी के वन में खेदवाइत लो चरित्रवान आदमी के चरित्र गवाला नेताजी चरित्रवान आदमी के चरित्र गवाला राम के चरित्र बढ़िया रहे कृष्ण के चरित्र का रहे राम जी मर्यादा पुरुषोत्तम कहले जबकि वो है राम कृष्ण बन ई मर्यादा में रहले कौन है मर्यादा में ना रहले अपने चेला के मलिकार बना के बैठा देले महारथी बना के आयो अपने ड्राइवर सारथी बन गए अपना भक्त खाती कन्हैया जी अपना के नीचे दिखा देले बड़े अपना भक्त को ऊंचा करे खातिर रायसु युग में पतल बिटोरत रहले ई सुखनंदन यादव जी के कहल बात पढ़ले नहीं के रायसु युग में सबसे हल्लू काम रहतन अपना ले उतंग ऋषि के साथ रहले गंधारी के श्राप पूरा करे खातिर दुर्वासा के अपना खानदान के अपना लइकन के अपना हाथे बंद कइले क्या है खातिर कि हमारे को भक्त श्राप देले बिया एगो ऋषि श्राप देले बड़े अपना हाथे अपना लइकन के मरले वो लोग के चरित्र का बात है अच्छा हमने के तो पुरान बात भाई राम कृष्ण के चरित्र का होता जानन करी ए ब्रह के डेट में रविदास जी के लोग भगवान के दर्जा देके पूजा करता काहे चरित्रवान वाले संत शिरोमणि की उपाधि तुलसीदास जी के ना लगो रामचरितमानस करे चैता
वाल्मीकि जी के ना लागल वाल्मीकि रामायण के रचयिता के आ चरित्र निमन रहे तो रविदास में संत शिरोमणि लिखाइल अम्बेडकर जी में गांधी जी में बापू कहले नेहरू जी चाचा कहले आय अम्बेडकर जी में पहले ही लागल बाबा भीमराव अम्बेडकर ओहुलो से ऊंचा हो गई तो चरित्र तार करने निमन रही तारा के लोग भगवान का दर्जा दे दी भगवान ने धरती पर है कि ना आजुओ के डेट में जो चरित्रवान बा ओकर पूजा होता आसाराम का पूजा होता कब ले चले चरित्र निमन रहे तब ले एसपी कलेक्टर सीएम चीफ मिनिस्टर मुख्यमंत्री माथा चरण में धके हम देखले 1999 में व्यास भवन में गोड़ लगेलू सष्टांग दंडवत कहला मुड़िए धदब गोड़ को आ फिर पिसकुरिया लौट घूम के नहीं जाए उतना पूजा होता रहे कब ले जब ले चरित्रवान रहले तब ले जब पता चल गल कि चरित्रवान नहीं खे प्योर बिगड़ा बा तो सिपाही ले जाके जेल में डाल दिया 17 गो दाढ़ी न चालू अच्छा पर भैया 17 गो दाढ़ी न चालू रहे 2 महीना पहले देखला एगो पेपर में दैनिक जागरण में बुखार लागल आसाराम के अच्छा तो डॉक्टर साहब कहले चेक करे जेल में बढ़िया रखा के चेक कर जाए पड़लन कहले कि नर्स आसाराम का बुखार चेक करो तो कितना है तो नर्स हाथ जोड़ देता रही देख ली नौकरी रही चाहे जाई अकेले ओकरा लगे हम ना जाए काहे मना कली हमने की जाना पत्थर पर डूब जामेला भगवान है हो जेकर समय से शादी भइल बाल बच्चा हो गइल वंश बरका हो गइल दुटुम हरि जी के जप लेतावे खाए ले कमा लेता हुए भगवान हो और अपतिए बाड़ो अधूरा पगले पके पानी पी के नहीं पूछत का हो 18 साल बिया भइले भइल अच्छा दवाई इलाज करा के खा गइल बानी एगो छुछनोरो के बच्चा पैदा नहीं करे तू सबसे बड़ा भागा बाड़ा समय से शादी ब्याह भइल कोनो संतान हो गई उहे चरित्रवान हो भगवान हो गवाला को जब हमने के पत्थर पर डूब जमेला नि संतान उत्पत्ति होले माई बहन लोग आवेला कि एक मास बीतल जा 2 मास और दे 3 मास और दे 4 मास है ललना बचवा के आइल जब बारिश शरीरियन बनका भारी भइली तो नाच लो मन तो नहीं करता कि नाच लो पूछो का है ना तो कहे कि हमरा के दबावे खातिर बोला के बैठौले रहले हो कि सुमर में हम ना नचने तू काहे न चले नाच तोरो मन ना ओवरटेक करे के हम मौका दिले दू गोला जमावे खातिर चिंता मत करो यहां लोग कितना देर बानी सुमरन बस यहाँ लो जाए जनरल बोगी में ढुके के मौका आ जाएगा अभी एसी में बड़ा हाला गोली मत करो